भैया हम ही ना कहम कि परिवार सुखे में साथ देवेला। जब हमार एक जगह के कार्यक्रम बुकिंग रहे तो हमारा के भोला जी कहनी कि हेमा जी आप अपनी पूरी टीम लेकर आइएगा। हम बहुत खुश से मतलब बहुत खुश रहे कि पूरा परिवार बा और जो अपन परिवारे है हम तीनों बहन के संगे आई। लेकिन एगो बात कहल चाहबे यूट्यूब के माध्यम से कि हेमा पांडे के बाद ही केहू के नाम भइल बा जे हमारा ग्रुप में बा। तो अगला हमारा के एक बार ना दो बार ना तीन बार धोखा दे दिल कि हाँ हम कार्यक्रम में चलेंगे। और ये कहला के बाद जब कार्यक्रम नजदीक आवल तो हम कार्यक्रम में ना जाए तारा जैसे मैनेज करेंगे बच्चे मैनेज कर लो। तब बताई जब अगर हम ना आती तो केकर नाम खराब हो हेमा पांडे के हो। हम भोला जी से ये कहानी है कि देखिए केहू आओ चाहे ना आओ अगर कार्यक्रम पे खरोच आ जाए तब रहुआ कहो। हम अगला के नाम से आश्रित नहीं की कि अगला आई तो हम गा पाए। सीधी आज हमारा सपोर्ट में खड़ा बड़ी अगर सीधी नहीं हो रही तब भी हेमा पांडे 4 घंटा प्रोग्राम देती। ठीक एक ई कहला के हमारे एक मतलब बा कि भैया रुपया कमैला से ना होला और नाम कमैला से ना होला। लेके परिवार के कैसे चलल जाला ये बहुत बड़ बात है। ठीक बाकी समझदार आदमी कुछ कहल ना और ऐसे ही प्यार आशीर्वाद रोवे से बनैले रखब जाम। और हम यूट्यूब के माध्यम से माहौल और कहे के बा हे टेंट के पीछे में तनी ऐसा जगह बचल बा। अरे नहीं आप लोग भागी और देखिए पब्लिक के प्यार यही कहल जाला। मतलब पीछे से भी लोग वीडियो बनावत था। हम ये कहब कि बहुत जगह बा और जे भी एजा के करता धरता बा उनकर दिल बहुत बड़ बा कि इतना जगह जौन दिहल गई बा। तो बारात एजा बारात ना बारात जाई तिलकहरू लोग भी अगर आ जिले लड़की पक्ष वाला तब वो जगह बहुत बा। तो हम चाहब कि रउआ सबके टेंट के पीछे रहला की जरूरत नहीं खे मंच के सामने आ जाए। ठीक बा हेलो हेलो एगो हम पोस्ट देख ले रही फेसबुक पे केहू फोटो डालले रहे हमार ना दोसर कलाकार के और डाल के दूगो कलाकार के फोटो लगा के कहले रहे कि बताइए इन दोनों में सबसे बेस्ट कौन है। तो एगो कमेंट सब पढ़ले रहे कि बेस्ट तो दोनों जना आपस में बालो लेकिन मेन बेस्ट जे बा ओकर नाम दिया ही रहे। बाकी तो कहल जाला जौन फालना जड़ हवे आ बाकी जे बा फूल पतई हो नमे में बढ़ाल हो। बाकी जे बा केहू कतनो उछली या कूदी तका फूले पतई रही। जड़ बने के कोशिश नहीं करना चाहिए ना बने के चाहिए। ठीक बा माई बाबू अगर हमरा के पैदा कइले बा तू माई बाबू रही। हम माई बाबू नहीं बन सकत नहीं चाची कबो नहीं बन सकत। और कैमरा वाले हाँ यूट्यूबर वाले खूब खुश वालो कोई बात ना बोल चल इसलिए ना हंस रहे। हाँ काहे कि व्यू उठी भाई। और कहे के बाद चुमावन होला हमनी के घरे
तो खूब सुंदर वो गीत गा हम गईले बनी बड़ी जल्दी वो रिलीजो करे के बा कि चलली चुमावे कि चलली चुमावे भौजैया हो ए क्या नाम है आदित्य थोड़ा सा ट्यून बजा दो बढ़िया हाई बजावा कि कहे के त सभे के हुआ अपन कहाए वाला के बा कहे के त सभे के हुआ अपन कहाए वाला के बा कहे के त सब के हुआ अपन कहाए वाला के सुखवा में सभी के हुआ सुखवा में सभी के हुआ दुखवा बटावे वाला के यही में धीरे से हित परित हिताय मिताई साथ छोड़ देला हित परित हिताय मिताई साथ छोड़ देला जब समय हो कमजोर जब समय हो कमजोर हर कोई साथ छोड़ देला जब समय हो कमजोर तो हर कोई साथ छोड़ देला जब समय हो कमजोर तो हर कोई साथ छोड़ देला